डाव सरपंच पुढारी, यजमान अधिकारी, गणगोत सेगासण पामण पई, हरिभक्त परायण महाराज मंडळी, शेर वडीती हमारे ये काय जाधव काय? हमारो जाधव सुभाष देव आज्ञा वेगो जना आज 12 दन पार पडगे। जेरे निमित्तेती आता से उपस्थित वेगे। मनक्यारो जन्म हनू छ, जीवन हनू छ। जते ताणी आपण परपंचेर माई संसारे मा छा, आपण मोत भूल जारे छा, वागणूक भूल जारे छा, माणुसकी भूल जारे छा। गडबड सडबडेती, गडबड सडबडेती आपण से व्यवहार वेगो। करताणी कते आपण शांती छेनी, धीर छेनी। करताणी असो वेगो हमारो जाधव सुभाषेरो देहांत। एन कोई भगवानेर दोष छेनी, धर्मेर दोष छेनी, समाजेर दोष छेनी, घर कुटुंब परिवारेर दोष छेनी। एरे सारू हटके परिया आगाई रो मनक्यार जीवने मा कीळ लगा लेणो आपण हातेर माई छ। असो मजबूत कीळ लगायो तो वो कीळ कोसाज काळेगो। कर कर करणी किम पछताए, बीज बोए बबूल का आंब कासे खाए। एर दोषी कोई छेनी, खुद जेर कर्मेर दोषी जकोण रछ। आणि मनक्यार मरण तीन नमुना रछ। जन्म दिनो छ भगवान, ओरे मनेती होटो जर ले जाऊ, एक रीते प्रमाण मरण वेगी। वजे क आंग चालरो समाळन लागते ताणी कोई एक मार देरो छ, जेन मर्डर कच, हत्या कच, उ एक अचानक उ एक मौत। अन जेन मनेती मरतू आवच, मनेती मरतू आवच, आज मरू को तो आज मरे सरीक, सवार मरू को तो सवार मरे सरीक, एक मनेर मौत वेगी। असे तरेरो एक कलियुगेर मा, ये जमानेर मा असो ज्यादा चालरो छ, केती कोई सांभळेवाळ छेनी, काई फायदो छेनी। पण न चलती के नाम गाडी छ। मारते मारते भाटा, मारते मारते भाटा, 100 भाटा मा एकांदी भाटा लाग जाय करताणी केनी भजन कीर्तन कशासाठी, माणसाला माणुसकी येण्यासाठी। करताणी आता आज हमारे सुभाषेर आत्मान सुख शांती मळो भगवान करताणी केन सवार श्रद्धांजली कार्यक्रम अर्पित विये आणि ओर आत्मान शांती विये करताणी केन से लोक आपण से आज जमा वेगे छा। करताणी ओरे निमित्तेती भजन चालू छ। करताणी आपण भजन सुरुवात करा। ओ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज, महाजगदंबा देवी, तपस्वी रामराव महाराज। पेली तो अरज रे, ए तोन सेवा भया। तारे समाजे पद्याओ नर काढ आए। पेलो तो हाक मारू रे। ए समाजे पद्याओ नर काढो। रात दनेरी अरज तोन। अरज मंजूर करला। फुलेरी फलवाणी बाप तोन। ए फुले माई वास तमारो। ओ पाडू छु रे। सुख दुखेरी खबर लेल रा। बानी रे काढ गाय वाळेरी। ए, आऊं, आऊं केगो। समाज तारी वाट जोवर आए। हो, हो, हो। करतानी सेवादास महाराजेन प्रार्थना कीदे। आपण समाजेरो कुलदेवता छ, ओरे कनेती आपणेन मार्गदर्शन मळो छ, ओरे कनती ज्ञान मळो छ, ई थाळी नगारा ओरे कनती मळो छ, कताई केन आपण अबेलुक वजाते आरे छा, आणि वजी चंद्र सूर्य रवताणी वजाते जायवाळा छ। ई अंबर वाजा देगो छ, पण ए वाजान वजाणू कु, ए वाजान सामळणू कु, ए वाजाती काळ धासच, ए वाजाती संकट धासच, ज्ञान प्राप्त वच। ए उद्देश्यती भगवान सेवादास महाराज हमार हातेम देगो, पण ए वाजान तो काई काई ढंगेती लोक वजारे छ। हातेर माई माईक पकड़ेल नाचरे छ। कती कती भजनेर माई देखू छु तो वो थाळीज बाजेनी। बगर थाळीरो भजन वेगो छ। ओन बंजारा भजन केदने। अब काई काई वेरो दुनियार माई को आपणे काई करलेर छेनी। कतानी सेवादास महाराज हमारे पर आशीर्वाद रकाड, तार कृपा रकाड केन प्रार्थना कीदे, प्रार्थना। एरे लार लार, जेने गणपति कच, साई शास्त्र 18 पुराणेरो मालिक छ, ओरे कनती आपणेन मार्गदर्शन मळच, ऊ गाडी सिद्धीन जावच, ऊ गाडी सिद्धीन। खरं कच, गणपति सुंदर तारो नाम घनश्याम। नामेती वच शुभ काम रे। सुंडेवाळो सुंदर तारो नाम घनश्याम। नामेती वच शुभ काम। हे गणपति सुंदर तारो नाम घन। हा, हा। गणपति सुंदर तारो नाम घन। करू प्रार्थना तन मनेती। ज्ञान मळछ तारे कनेती। लखु वर्णन झलु कलम। बोलो, बोलो, बोलो रे मारो नाम घनश्याम। शुभ। हो। पर काय को प्रेम ग? आपण बीर नंदीरो नायक छ, बीर नंदीरो नायक ओर नाम काई प्रेम को, काई को? ओ नायके सामती 51 रुपया सप्रेम भेट दे, धन्यवाद, धन्य छोरा, बात बात धास को पकड़ी के बात है। करतानी जेव्हा प्रार्थना करत भजने माच कोनी, आपण संसारेर माई करो, आपण संकटे पर्या करो, बिजनेसेर माई करो, हर जागे पर्या ओरो नाम ले शिवाय गाडी सिद्धीन जायनी, ओरे शिवाय ओन फायदो मळेनी। करतानी साधू संतेर पिरेणा, साधू संतेरो। कारण कच करू प्रार्थना तन मनेती। ज्ञान मळच तारे कनेती। लखु वर्णन झलु कलम। वा, वा। गणपति सुंदर तारो नाम घन। नामेती वच शुभ। नारद सारद ऋषि मुनी। वाह भाई वाह। तारे कृपाती वेगेच ज्ञानी। हा, हा, हा। अनुभवे वाळेन मालम घन। गणपति सुंदर तारो नाम घन। हा, हा। हाव। आसो गणपतीरे माई, गणपतीरे माई आसो वेला हो, जगेर कार्य करेन आये पण ना वोन सुखेरो जन्म कोनी मळो। पार्वती जना वोन मेलेर मेनेर गोळी करताणी न ओर आकार बनाताणी गणपती निर्माण किदी, ओन पैदा किदी। शंकर भगवानेन मालम छेनी, बाप बेटार ओळख छेनी, शंकर भगवान मुंडी काट नाको। जेरे बाद मा हनुज गणपतीन महादेव पार्वती जो तपेन बेटे ते हिमालयार माई, गणपतीन वो चौकीदार रकाड दिने, हमार समाधीन कोई न बिगाड़े, तू जतन कर कतान केनी मत आया देखताई केतानी केन ओन रकाडी जतन करेन तो परशुराम आयो महादेवेर भेटेन तो ओन my जाय दिनो कोनी। तू परशुराम रो चाहे तीसमर काट रो कोई रोक लागो, मन आ डर छ, माई जायर छेनी। परशुरामेर न गणपतीर युद्ध हुओ। वदाड़े काई कोण परशुरामेर महादेव भगवानेर फरसी कराडी वरदाने मा दान दिनो तो परशुरामेन शंकर भगवान, उ केनी हत्यार दम खायनी। वो हत्यारेती परशुराम वटाताणी मारो कोनी काई, फरसी कराडी तो गणपतीर एक दात तोड़ नाको, एक दात। वदाड़ेती गणपति नाम एक दंत छ। एक दंत नाम पड़ो, जना परशुरामेर आशीर्वाद ओन मळो, जना पार्वती रिसेर माई आव की त्यो, तार छोरार विजय कलागा ते तियांग तयार वेरो छ। तीन तार तीन मोहनीर माई नारद, सारद ऋषि मुनि कलागो तार छोरान कलागो वर्णन करिये, पूजा करिये, ब्रह्मा विष्णु सुद्धा पूजा करे से उंदरो कार्य सिद्ध वेवाळो। करे कच नारद सारद ऋषि मुनि तारे कृपाती वेगे छ ज्ञानी। अनुभवे वाळेन मालम घन। हा, हा। गणपती सुंदर तारो। हा, हा। ए विघ्नहर्ता आदि नायक। तारे कनेती मांगू छू भीख। मारो तीरे ताल राखाले। गणपती सुंदर तारो। वा, वा। हाव। हमारो दिनेश रेवाळो खानापुर, हमार सुभाषेरो साळो, ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्य। आड़े मंगूलाल, आपणे सुभाषेरो मामा। हाँ, वो मामा सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्य। आड़े रामा हमारो सुभाषेरो ससरो, ओ महाराजे सामती 51 रुपया सप्रेम भेट दे में आवा, धन्यवाद, धन्य। करताणी भगवानेर प्रार्थना कीदे, उंदरे सिवाय आपण गाडी सिद्ध जायनी, आपण कामे मा बरकत आयनी, आपण जायेर माई यश मळेनी। करताणी न साधु संत ई आपणे लखन मेल के का, ई जलम चंद्र सूर्य ओते ताणी नाम अंबर वे जाव, अन कई के लोकरो दुख निर्माण व, अन कई लोक येती उदर जाव। करताणी मनक्यारो धर्म परमार्थ जगाणो ई आपणो कर्तव्य छे, ई आपणो कर्तव्येर उल्लंघन जर कीदे तो आपण काई को बचेवाळ छेनी। आपणेन काईतरी आपण आसरो ते का, आसरो जर न र तो आपणो बचणो वेनी, आपणो टिकणो वेनी। जेरे सारू आ मनक्यारो धर्म आसरो छ गच। धर्म भगवानेरो रूप छ। पांडवे वाळेन धर्मेन धर्म बचायो, रामेन 14 साल वनवास को धर्म बचायो, गोपीचंदेन धर्म बचायो, हरिचंदेन धर्म बचायो, तमने हमने भी धर्म बचायो, पण धर्मे लारे। कारण साधु संत काई केगे छ, आहे वाळो विघ्न टळच मारो सजनाओ। धर्म आडो अवसर। आहे वाळो विघ्न टळच मारो सजनाओ। धर्म आडो अवसर। ए भिया आहे वाळो विघ्न टळच मारो सजनो। आडो आवाज। आहे वाळो विघ्न टळच मारो सजनो। हाव। ऑटो रेद, जीप रेद, हेलिकॉप्टर रेद, तार ट्रेन रेद, तार कोई रेद। एकदा एक्सीडेंट वेगी, जर वतळ पतळ जर वेगी, तो माई 10, 12, 15, 20 मनक्या मर जावच, दी चार पाच बच जावच। जे ला डोकडोकरा कच, कोई तरी कच क दी चार पाच बच गे भा, धर्म आडो आयो, धर्म आडो आयो। समाज आडो आयनी, तारो भगवान आडो आयनी, तार पिसा आडो आयनी, कोई आडो आयनी, आडो आयवाळो धर्म छ। जर बचातो जर वे तो धर्म बचावच, येर सवाई भगवान भी बचायवाळो। कारण साधु संत केगेच, आयेवाळो विघ्न टळच मारो सजनाओ, धर्म आडो आवच। आयेवाळो विघ्न टळच मारो सजनाओ, धर्म आडो आवच। ए आयेवाळो विघ्न टळच मारो। लाखो विघ्नेर भिया एक छ दवाई। ए वा भाई वा भाई वा। पापेरो नाश वच ऊ छ रे पुण्याई। ए हा, हा। आत्मान सुख मळच मारो। आयेवाळो विघ्न टळच मारो, धर्म आडो आवा। ए पांडवेन बचायो, विजय धरायो। दुर्योधन घमंड कीधो, सोयेन मरायो। घमंडे मा काचो बळच मारो। आयेवाळो विघ्न टळच मारो। वा भाई, वा भाई। ओ, पांडवेन बचायो, विजय धरायो। दुर्योधन घमंड कीधो, 100 भाईन मरायो। घमंडे मा काचोई बळ जावच। घमंडेर मुण्यागी ये अंगारे ती बळेनी जको चीज घमंडे ती बळ जावच। धुडेरे इटक्या भाटा, काई लोखंडेरो घर, काई पितळेरो घर, कसे कसे सप्त धातुर घर रावणा कन वेते श्रीलंकार माई। ये अंगारे ती कोनी बळेवाळो रे, घमंडेरे अंगारे ती बळन चकनाचूर राख वेगो राख। तमारा हमार काई बिस्याच चुटकीर माई बळ जावाचा, नानकी जिंदगी छ, वो लोकुर 1-1 लाख साल उमर वेती कछ, आपण तो 50-60 साल माई, आपण 50 साल जर वेगो तो आपणो काम खतम तमाम वेजारो छ। एर माई आपण काई करेवाळा छा, आपण इधर न उधर बीच में आदर छा, न पाप करे मा न पुण्य करे माई। ये वाते ती बडी मुश्किल छ। कुणसी एक कड़ा पकड़ा, कुणसी एक कड़ा। पछ धर्म करे सारू आज सोपा छ, काई शाळान जाऊन लागेनी, काई एक्झाम देऊन लागेनी, काई वर सर्टिफिकेट आणून लागेनी, वात आपणेच कन छ। भूकेन बाटी दीदो, तरसेन पाणी। वा भाई वा। धन मत दीदो पण मीठी बोलो वाणी। वा, वा, वा। ज्ञाने बिना काई कळच मारो। आयेवाळो विघ्न टळच मारो। करणी ती बीज मत बोवजो बंबोळ। वा भाई वा। पछ पछतायो रे आंबा कोनी मळ। ए हा, हा, हा। भजने मा मारुती केरोच मारो। ए आयेवाळो विघ्न टळच। हो, मनक्यार काई काई तरी धुंदीर माई मनक्या आपणो वेळ गमालच, आपण मोको गमालच। अरे पेणी पेरेन जर पेरदाचा, वो मेहनत करनाकाचा, पूरो काम करनाकाचा, अन हातेमा आर्ट में बिना किन तरी खरादच। कोनी के? बरोबर। अतरा भला मेहनत करच करच, अन मुंडे मा आर्ट में किन तरी खरादच। चोर तोई खा जावनी का, जीवरा तोई खा जावनी का, काई न काई तरी नुकसान करनाकच काक आपणे केअरलेस ती। आपण कधीतरी कमी वे जावच, आपणे कमी ती काई कोण आपण नुकसान वे जावच ना, आपण दुसरे पर रोवाचा, दुसरे पर। अन मनक्या वो घमंडे धुंदीर माई केरी सांभळेनी, मान कळा अतरा लोकून कळेनी, लोकून। हा, आडे आने श्रेवाळो खानापूर वरे सामती 51 रुपया। राठोड दशरथ रेवाळो चीज धरी, ओरे सामती 20 रुपया। हा, हमारो रेखा जमाई ओरे सामती 50 रुपया। इसे वेगे भरती है मा? आवड तो नाही काई? काई नाही, जाय परत। अशा तरीकार मनक्या जते लोक मनक्यार माई ताकद रच, घमंड रच, अन काईतरी मनक्यार माई धुंदी रच, ऊ केरी सांभळेनी। लाख मनक्या वोन तम समजा, ओर ध्याने मा बेसेनी, ओर भेजेर माई बेसेनी। का ओरे माई ताकद रच, घमंड रच, म केती कम छु, मन कळ अतरा लोकुन कळेनी, मन कळरो जकोण ठीक छ, मन कळरो जकोण। अरे पण लोक केरे छ का आजेर घडी तोन सवारा हरता है, हमार वात सांभळ, ई वात आछ छेनी, ई रूट आछ छेनी, ये रूटेन छोड़ दे, तू हमार वात सांभळ, तारो भलो वे जाय, निका खड्डाम जाय सवाई। डोकरी डोकरा केरे छ, साणे केरे छ, गुरु माऊली केरे, संत केरे छ, काई केरे छ, जीवडा मा जोर जना लागरो छ मजा। लागी अरे कीड ताकत लोई पीजा। ताकतेन संभाळन चाल र काढो ख्याल, ठोकर चोट लाग जाय। मोठे मोठे चले गे पेलवान, काही करियो जान जवान र। मोठे मोठे चले गे पेलवान, काही करियो जान जवान। मोठे मोठे चले गे जवान, जान जवान। मोठे मोठे चले गे पेलवान। हाव, समजा रे, मान जाणू मनक्या, जीवडा मा जोर जना लागरो छ मजा। लागी रे कीड ताकत लोई पीजा। ताकते पर र काढो ख्याल, संभाळन चाल, ठोकर चोट लाग जाय। मोठे मोठे चले गे पेलवान, काई करियो जान जवान, काई करेवाळा छा। मोठे मोठे चले गे पेलवान, भले भले चले गे पेलवान। ए मळो छ रतन जेन करलो जतन। ताकत खुनेर कती मळेनी दकान। वा भाई वा। मत करजो धुडेरो पाल, समाळन ठोकर चोट लाग जाय। मोठे मोठे चले गे पेलवान। मोठे मोठे चले गे पेलवान। हो। मळो छ रतन जेन करलो जतन, ताकत खुनेर कती छेई चा दकान। हा। यार दकान छ कती क? लोई दकाने मळच कती क? कती मळे? लोई आपण बणावानी। हो। लोई बणावाळो परमार्थ छ। हो। ओर अंत कळेनी। हा। लोई दूध बणा नाकरो छ। काई? वा रे वा। काई साप आगो काई? पाणी का? पाणी साप एकच साप आहे ते। हा? मोठे मोठे जण काही, काही। हा। हा, कारण शेवटी आम्हाला एक भजन रखो, एक भजन रेतानी कार्यक्रम आता। कदानी सेवादास महाराजन प्रार्थना करा। सेवादास महाराज एकानी असं एक दवाई छ, आपण 100 रोगेर, हजारो रोगेर एक दवाई छ, पण ओर कृपा जे रूपे वेजाव छ, ओरो जीवन अमर वेजाव छ, भलो वेजाव छ, भलो। हा, हमार लाडी बाई रेवाळा खानापुर, ओरे सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्य। कदानी सेवादास महाराजन प्रार्थना करा, कहा क ओरकने हर एक नमुनार दवाई छ, आपण जीवेमा प्रवेश व, आपण मातेर माई प्रवेश व, आपण जिनगानी काम द, आपण बाल बच्चान साई व, अशा तरीकार सेवादास महाराजेर दवाई, सेवादास महाराजेर। कारण प्रार्थना, सेवालाल समाजेन साई तार लाखेरी दवाई र। वा भाई वा भाई वा। ए बाबालो समाजेन साई तार लाखेरी दवाई। वा भाई वा। भाई वा। देख समाज जलम लीदो, कुळेरो उद्धार कीदो। वा भाई वा, भाई वा। जना समाज वेतो आंदो, जंगले मा सोबत रीदो। हा, हा। ए, गावडी लवार ढोर धांडो, गोर माटीरो वेतो तांडो। वा भाई वा, भाई वा। छाडी पाडी मा जान मांडो, मोती वाळो कुळ धुंडो। हा, हा। हाव। आवडा संत सेवादास महाराज शंकर भगवानेरो अवतार कच, आपण समाज जंगलेर माई वास करेवाळो समाज रे, आपण समाजे माज का जलम लीदो। हा। कोमट्या, मारवाडी, बामण ये बडे बडे पंडित लोक रे नी, हा। पसंद आया कोनी। आपणे कन गोर माटीरी वळख गावडी कनेती छ। आपणे कन गावडी वेती केन सेवा भाया आयो, यादव वाळे कन गावडी वेती केन कृष्ण कने आयो। ए दी लोक गावडीर भरोसे पर आपण समाजेन मार्गदर्शन दिने छ, और उपकार आपण उंदुन भूले छेनी। कतानी मोती वाळो जंगलेर माई आतानी याडी बापेर कुळ ढूंढो, कुळ। अतराज कोनी, काळे माईती बार काढो, ज्ञानेरो प्रकाश पाडो। वा, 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 वा। दुश्मनेन कोनी छोडो, संकटे पर वेगो आडो। हा, हा। ए, पावच रे जग जेती सापरे दो धर्म नीती। कृपा कराचा भगवती, जतान केरो दास मारोती। हा, हा। हाव। आपणो इलाज वच, आपणो इलाज वच, आपणो आचो दुरुस्त वच, पण आपणेन नेम करणो लागच। डॉक्टर मेडिसिन लखन दच, और मेडिसिन और देर प्रकार, केर प्रकार आपण जर ओन लीदे, ओन खादे, तो बीमारी कम वच। निकाण बाद भरी गोळी लेतानी घरे मा जमा कर करन, जमा कर करन, 8 दाड़े मा एक दाड़ो वोकली लीदान फेंक दे, तो कतेर आपणो भलो वेवाळो छ। जेरे सारू दान धर्म करो, नेम नुक करा, आपण से आपण आयच, आपण दान धर्म सर्व हातेर माई लेतानी, मा बाकी बाद मा आपणो संसार छ। आपण आगड्या संसार केरेचा, धर्म यातना पच लारती केरेचा। हम देवे कनती नवस करन आगड्या काम काढलाचा। पण काई जमा करन रखाडा नी। देख हनुमान बापू महाराज, गणपती बापू महाराज, आपकान तोन बसार रेचा, मार छोरा नोकरी लाग जाय देस, नोकरी लागेर बाद मा तोन रिश्वत दाचा, तोन रिश्वत। देवेन सदा thank you करेच। Thank you करे देवेन सदा। वर कनती काम काढायचं, नोकरी लागो तो वन रिश्वत देरो, म्हणजे पंगत पाणी पूजा पाठ काई नवस फेडेरो। अगर सा नोकरी जर न लाई तो तू परन म वर। असो हमारो काम छ, बँकेर माई जमा रिये तो आपणेन काई दिये नी आपणेन हो। आपणेन जमा छेनी, बँकेर माई जान मांग्या तो हुबरे दच का। परमार्थेर भी ईज हानू छ, कतानी विषय ते विषय ज्यादा बढे जाय लागो। टेम अपुरी छ, प्रसादेरो दन छ, कतानी हमारो कार्यक्रम दिने जे वेळे मातलु हम सेवा कीदे, भूल चुकी जर वे तो माफ करे कोशिश करो, कतानी हम भजन यात विराम दाचा। जय सेवालाल, जय सेवालाल।